मुझ मस्त बियो मिसाल तो बुधायो केरो मुझो बाराड़ीअ में माण्हू बकरियूं चारींदा आहिनि पोइ शाम जो बकरियूं चारे पोइ लोड़ो वड़ो करे रखी ॾींदा आहिनि उन में अंदरि विझी पोइ ॿटाऊं दर ॾेई कुतो दर ते विहारींदा आहिनि जेको बगर बगर या चोर वोर न अचे हिकिड़े ॾींहुं ऐं भाइटियो खे चयो चाचे त बाबा वञी ॾिसी त को बकरियुनि जे वारे ॿाहिरां त को आयो कोन त हुन जे चाचे खे ॿुधायो चाचा अॼु ॾिठुमि त पंहिंजे वारे ॿाहिरां गिदड़नि जा पेर ॾिसण में आया चईं त बाबा पंहिंजा कुता थिया आहिनि भाड़ी गिदड़नि जी मज़ा न अचो असां वटि अचनि मुंहिंजो पंहिंजा एब्स जी नुमाइंदा सिंध जा जेके वॾा ज़मीनदार पीर ऐं गामोड़ा मुला सभु थिया आहिनि भाड़ी तंहिंजे करे यार नमाज़ पढ़ंदा आहियो हींअर उथी वेंदो पियो बिस्तरो सघां थो नमाज़ कीअं पढ़ी सघां हिन खां अॻु में पढ़ंदा पंज वक़्त कॾहिं 5 वक़्त कॾहिं हिकिड़ो वक़्तु सुबुह जो वक़्तु ख़ासि तरह सां पढ़ंदा रोज़ा वग़ैरह साईं रखंदा आहियो तव्हां जॾहिं ठीकु ठाक हुयो जॾहिं बीमार न हुउसि दिलि जी बीमारी न थी तेसि ताईं रोज़ा रखंदो हुउसि ज़कात या ख़ैरात वग़ैरह हींअर त ज़कात हथ में कान ॾियां ख़ैरात त हाणे हीअ जेके मानी टिकी ॿिया थिया हीअ सभु किताब विताब छपाइजनि पिया सिंध जे लाइ इन ख़ैरात सम्झो या ख़ैरात मुलनि वारो ख़ैरात त हूअं साईं कीअं खाधे पीते जे सिलसिले में जेको आयो उहो खाईंदा हुआ की ख़ासि तव्हांजी का पसंदि आहे जो अंगल करे डॉक्टरनि जेकी मुक़ररु कयो आहे 4-5 शयूं नथो खां आनू नथो खाई सघां चांवर नथो खाई सघां ऐं मिठाण घणो नथो खाई सघां बेदो नथो खाई सघां ऐं पालक नथो खाई सघां अहिड़ियूं केतिरियूं शयूं आहिनि जे दिलि जे करे के तबीअत जे करे खाइण में माशाल्लाह शौक़ीन रहिया आहियो खाई सघजनि थियूं पर हींअर मना आहे मुंहिंजो मतिलबु त हूंदो न त घणा माण्हू खाइण जा शौक़ीन हूंदा आहिनि ख़ैर हाणे त बीमारी करे नथा खाओ पर हिन खां अॻु में हाज़मो मुंहिंजो बि ख़राबु हो खाधे पीते जो शौक़ीन हो हिकिड़ो असां वटि 3 ॾींहं आयो माण्हू हेॾी अछी ॾाढी ॻाढ़ी ॾाढी ऐं काछी हो हाजी हो मस्जिद जो मुल्लू हो हाजी नबी बोश पेशीमाऊं मस्जिद मदरसा कहिड़ी मेहरान यूनिवर्सिटी आहे कहिड़ी यूनिवर्सिटी सो उन जो उन हिकु इराद आहे औलाद अथसि वरी छोकिरी पंहिंजी ॾेई वई ॿी शादी कई अथसि हाणे ताज़ी सो वरी काॾा राति की राति ते हो सो मस्जिद में वेठो अची त जेका सुहिणी ज़ाल थो ॾिसां ते भायां त हथु करियांसि पर नथो करे सघां दिलि अञा जवान अथनि अची ॾाढी 70-80 हुई सो पोइ